राधे राधे संगवारी हो, आज के नए ब्लॉग में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, किराना दुकान हे। देखो, ये दे घोरा से कलर हे दे, का कलर हो? ये तोता कलर हे अउ चूना पानी मा मैं हा एके दरी घोरत हँव अतना सारा डब्बा मा। ये पोताई चलही घर की। ये घर के पोताई चलही संगवारी हो, ये दे। पूरा मथरत हे, मथर पानी कस। संगवारी हो, ये दे, वो दोनों दरवाजा हे खोर कोती निकले के, खोर मतलब समझत हस, गली कोती जाए के। अउ ये दे बल्ली वगैरह माड़े हे। अउ ये दे हमर घर में हेड पंप हे, का पंप हे? टुल्लू पंप, सरकार द्वारा देते ने दे। देखा ये दे टेप नल, ये हे टेप नल हे। कुकुर मुत्ता फूल। ये दे सीढ़ी एक ठो छत में जाए के। अउ ये दे खदर वाले घर हे दे हमर मन के। ये हे कका के मोर घर हे, दो इंटर वाले हे। अउ ये दे हमर शिवलिंग भगवान के, शंकर भगवान के मूर्ति, ये दे तुलसा चौरा। अउ ये दे सामने एक बैकग्राउंड हे, कुछ इस प्रकार से हे। देखो संगवारी हो, ये दे अंगना हे, वो दोनों दुआरी हे, दरवाजा हे, खदर वाले दे हमर परछी। अउ ये दे ह भीतरहिन खोली, मतलब किचन के दे हमर छत्तीसगढ़ी किचन। अब ये रूम हे दे, ये दे, ये रूम एक ठन, ये दूसरा रूम हे, अउ ये तीसरा रूम हे, अउ ये दे चौथा रूम हे, अउ ओती पांचवा रूम। हाँ, पूरा घर के टूर करावत हँव। ये दे टीवी चलत हे हमर बेड का, मतलब यही हमर मन के वेटिंग रूम हे। हॉल हे एक ठो बड़े जनी के दे, यही मेर सब बैठ उठ के टीवी वीवी एक साथ देखथन। अब ये हमर सोफा सेट लगे। ये दे हमर मन के, ये दे पूरा, ये दे सब, ये दे कुछ किचन इस तरह से हे, ये दे, है ना। तो संगवारी हो, आप मन ला मैं पूरा अपन के होम टूर कराए हँव। ये दे हमर मन के घर भाई खदर वाले हे, ज्यादा नेंटर उंटर वाले नहीं हे। देखा ये दे पीपर के झाड़ भी हे, दे बड़े जनी। तो चलो बने रहो कंटिन्यू ब्लॉग में। ये दे संस्कार भाई के हीरो होंडा खड़े हे बड़े जनी। नहीं हे। हाँ। ये दे संगवारी हो, मोला पकड़े ल परत हे एला। ये नीला नीला होही मोर हाथ होते ना। नहीं होय ना। ए हो। कैसे चघ, डर लागत हे। कैसे चघ, उड़ा के चघ जा। तो संगवारी हो, देखा ये दे, पूरा हमन पेंटर हन, पेंटिंग करे बर अब चालू हो गए। ते चढ़े देखा सड़क लिसन ही मा। आ ले, मैं क्रेंक अउ नीचे से मरथंव। है ना? ता हमन के होम टूर आप मन ला कैसे लगे थे, देखा ये दे संगवारी हो, गरीब गुरबा के देखा ये दे। पूरा चूहे। चूहे हे, चाहे हे, मतलब ऐसने हमर खदर वाले घर हे। क्या हे तो देख, तो देखो संगवारी हो, ये दे लिपाई पोताई चलत हवय, पूरा चूहे चाहे हे। अब ये दे देखे दे भीतर में देखे दे मार दे कैसे है ना। तो ये सब हे, ये दे फ्रिज हे, ये दे सब एती बर, ये दे नानचक लट्टू, अउ ये दे हमर मन के बेड, ये हमर मन के बेड हे संगवारी हो, ये दे दहेजा बेड हे। जेमन सोवन नहीं के। हाँ, जेमन सोवन नहीं, केवल दसे बस रहिथे हे। काबर अभी हमर रहना बसना अंते बर होवत हे, एकर वजह से। तिहार माने बर आए हन अभी हमन घर में, ये दे। अउ एकर लिपाई पोताई चलत हे, ते 12 महीना के तिहार हे। हमर मन के ये दे ड्रोन पंखा संगवारी हो, एक प्रकार के है ना, हमन ला हवा दे काम करथे। अब ये हमर मन के टूटा फूटा घड़ी संगवारी हो देखात हँव, ये दे हमर दहेज के घड़ी देखा ये दे। एमा अभी 4:30 होत हे संगवारी हो, ऐसे तो दिन के अभी 9 बजे हे। संगवारी हो, हमर बारी के ये दे मुनगा पेड़, कौन कौन मुनगा भाजी खाए हो, देखा ये दे मुनगा भाजी, कमेंट करके जरूर बताहा। अब ये दे पपीता, कच्चा पपीता हे, अउ कौन कौन पपीता के बरी खाए हो, कच्चा पपीता रखोर के बरी बनाथे संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहा। अब ये दे हमर बारी के ये दे बड़े बड़े कांदा कमसोइया, कुकुरमुत्ता फूल, ये दे, अब ये तरफ हे हमर, ये दे जामुन पेड़, अब ये दे हे पपीता, दे पपीता ह फरे नहीं संगवारी हो, का कारण देख तो फूलही टाइप हो गए, दे फूले फूल बस धरथे, अब ऐसे नार म फरथे दे, है ना, नार म। एक बार कमेंट करके जरूर बताहो ये काबर ऐसन नहीं फरे हे, दे फूल के ऐसे कोनो कोनो फूल हे, जैसने ओरम के फरथे, है ना, नार म। अब ये दे हमर ये जगह के दे बोर, ये दे बिही पेड़, ये दे सुग्घर बिही पेड़ हे, फरे हे, अभी कच्चा कच्चा फरे हे, ये दे कच्चा कच्चा फर लगे हवे बिही पेड़ म। ये दे, ये हमर मन के बारी टूरी, एती बर, अउ एती बर हवे ओदे, ओदे केला, केला के पेड़ हे। एती बर कुसियार हे ओदे, कुसियार। तो चलो संगवारी हो, बने रहो कंटिन्यू ब्लॉग में। ये नारियल पेड़ हे एती बर, एदे, ये नारियल पेड़ हे, एदे नारियल पेड़ हे संगवारी हो, एदे। ये मखना, एदे नार, एदे मखना नार हे, ते लमे हवे। देखो, कांदा खचा गे हवे। ये देखा, एदे जिमी कांदा, यही है छत्तीसगढ़ के जिमी कांदा, फेवरेट कांदा। ये दे लिपत हे भीतर ला, मोर बेटा मन के दे अल्फाबेट्स। ये दे चिपके नहीं हो? छोटे रिहिस त पढ़त रिहिस। छोटे रिहिस, आयुष पढ़त रिहिस, दयाशंकर ही ला। ऐना का, ओकली को औरत क्या, ये सब पढ़ावत रहे। ये दे। अब एती बर ओकर लिपाई पोताई चलत हे संगवारी हो, देख लो। पूरा ले कहाँ का ले चिचवाथे। हाँ। खोजबे ता। लिपत पोतत हे। घर ला नील कलर अउ चुनर ला एक साथ में मिक्स कर ले हे। अबे दे घसरत हे मार। आप मन कोती कैसे पोताई करथे संगवारी हो? कई मन तो चूना ला कामा पोतथे, वो ब्रश में नहीं। अउ मैं हा देखो हाथ में पोतत हूँ, काबर ब्रश में पोते के भी टाइम नहीं, मोला जाना भी आज जल्दी, ओखर वजह से। तो हाथ में जल्दी ये देख पोता लेबे कपड़ा, फिर जल्दी फास्ट होथे। तो देखो संगवारी, ये फाइनल हो गे ना पोतई ह। फाइनल हो गे पोतई ह। अउ 200 चूहे हे ना, पानी सिरा हे, फिर ओमे लास्ट में पोथा, काबर अभी पोथा ना तो गंदा हो जी पानी ह, कि ना लास्ट में पोथा को बचाए हा। हमर कमरा ह फाइनली पोता गे। ये दे, इस तरह से पोता गे।